सबसे पहले हमारा ऑडियो वीडियो आप तक पहुंचे तो गुप्ता म्यूजिक स्टूडियो को सब्सक्राइब करें और घंटी को दबाना न भूलें। भर के घाटे बगले में बा, बगले में बा। अच्छा अच्छा गुप्ता म्यूजिक स्टूडियो कसमा मरार। मैथिली स्टार गुप्ता म्यूजिक स्टूडियो कसमा मरार। सुन भौजी हो जल्दी चला, हमरा लभर के घाटे बगले में बा, बगले में बा। सुन भौजी हो जल्दी चला, हमरा लभर के घाटे बगले में बा। साथे संगे मिल जाई ता, साथे संगे मिल जाई ता, सुर देवे के और रख देवे के बा। सुन भौजी हो जल्दी चला, हमरा लभर के घाटे बगले में बा, बगले में बा। सुन भौजी हो जल्दी चला, हमरा लभर के घाटे बगले में बा। साथे संगे मिल जाई ता, साथे संगे मिल जाई ता, सुर देवे के रख देवे के बा। सुन भौजी हो जल्दी चला, हमरा लभर के घाटे बगले में बा, बगले में बा, बगले में बा। चारों ओरी घाटी सजली हा, जगमग जगमग करता। छठी मैया के आइली बाटे, आजनी बाजती हा। क्या चारों ओरी घाटी सजली हा, जगमग जगमग करता। छठी मैया के बाराती आइली, आजनी बाजती हा। टाइम से जल्दी चलाना, टाइम से जल्दी चलाना, भौजी हमरो के मन ओगताइली बा। सुन भौजी हो जल्दी चला, हमरा लभर के घाटे बगले में बा, बगले में बा, बगले में बा। सहरसा बजरिया से इखिया मंगाइब, दौरा के फली से सजाइब हो। लेके तू चली हा मनीष नीतीश के, खुद तोरा से मिलाइब हो। सहरसा बजरिया से इखी मंगाइब, दौरा के फली से सजाइब हो। लेके तू चली हा नीतीश मनीष के, खुद तोहरा मिलाइब हो। लभर से तोहरो मिला दे हम, लभर से तोहरो मिला दे हम। टागर संदीप के साथ नहीं छोड़ी हा हो। सुन भौजी हो जल्दी चला, हमरा लभर के घाटे बगले में बा, बगले में बा, बगले में बा। हमरा लभर के घाटे बगले में बा, बगले में बा। मैथिली स्टार गुप्ता म्यूजिक स्टूडियो कसमा मरार।